नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लो पान्ने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी दे फाउंडर ते सीनियर नेता भीम सिंह हुंदी मृत्यु पर डूंह्गा बसोस प्रकट कीता ऐ। उ'नें आखेआ जे उ'नेंगी नेह् नेता दे रूप च चेता रक्खेआ जाग जि'नेंगी अपनी पूरी जिंदगी लोकें दी भलाई बेहतरी लेई कम्म कीता। कुलगाम च इक महिला अध्यापक दी मृत्यु गी लेइयै श्रीनगर दे बक्ख-बक्ख थाह्रें पर प्रदर्शन दिक्खने गी लब्भे। कश्मीरी पंडित समाज ने सड़कै पर उतरियै एह्दे खिलाफ प्रदर्शन कीते। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बी कुलगाम च होए दे महिला अध्यापक उप्पर हमले, जिंदे च उंदी मृत्यु होई गेई, ओह्दे पर डूंह्गा दुख ते बसोस प्रकट कीता ऐ। उ'नें आखेआ जे कुसै बी आतंकवादी गी बख्शेआ नेईं जाग। जम्मू च गांधीनगर च आकाश ट्यूटोरियल दे इक अध्यापक गी पुलिस ने हिरासत च लेई लैता ऐ। इ'नें इक बच्ची गी होटल कमरे च सद्देआ ते फ्ही ओह्दे कन्नै बदसलूकी करने दी कोशश कीती। इस संदर्भ च उस बच्ची दे परिवार आह्ले आसेआ एफआईआर दर्ज कराई गेई, जेह्दे बाद पुलिस ने कार्रवाई करदे होई इस अध्यापक गी हिरासत च लेई लैता ऐ। रविंदर रैना होरें आखेआ जे पाकिस्तान अपनी नापाक हरकतें थमां बाज नेईं आवा करदा ऐ ते इ'यै जेह् हमले करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे कुसै बी आतंकवादी गी बख्शेआ नेईं जाग ते सभनें कन्नै सख्ती कन्नै निबड़ेआ जाग। पूर्व मंत्री सुरजीत सिंह सलाथिया होरें सांबा जाइयै महिला अध्यापक दे घर, जिंदी मृत्यु होई गेई ऐ, उंदे घर जाइयै उंदे परिवार आह्लें कन्नै डूंह्गा बसोस प्रकट कीता ऐ। इस मौके पर उ'नें आखेआ जे आतंकवादी अपनी मौजूदगी दस्सने आस्तै कश्मीर च नेह् हमले करा करदे न। इकजुट जम्मू आसेआ हिंदुएं पर होआ करदे हमले खिलाफ प्रदर्शन कीता गेआ। इस मौके पर उ'नें सरकार दे खिलाफ बी प्रदर्शन कीता ते आखेआ जे सरकार सुरक्षा प्रदान करने च नाकाम रेही ऐ। पूर्व मुक्खमंत्री फारूक अब्दुल्ला होरें गी अज्ज ईडी दे सामने पेश कीता गेआ। राष्ट्रीय बजरंग दल आसेआ कुलगाम च होई दी महिला अध्यापक दी हत्या दे खिलाफ रोह् रोसा प्रकट करदे होई जम्मू च प्रदर्शन कीता गेआ। इस मौके पर उ'नें पाकिस्तान दा पुतला बी फूकेआ ते सरकार अग्गें मंग कीती जे इंदे खिलाफ सख्त कार्रवाई कीती जा। शिवसेना बाल ठाकरे आसेआ इक पत्रकार सम्मेलन दा आयोजन करियै इस गल्लै पर बसोस प्रकट कीता गेआ जे आतंकवादी निर्दोष लोकें गी निशाना बना करदे न। इस मौके पर उ'नें आखेआ जे जेह्ड़े बी अल्पसंख्यक कश्मीर च रवा करदे न, उ'नेंगी हथेआर ते लाइसेंस देने लोड़चदे। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।